अरे भाई अजय, आइए एक बार, पानी पाछा तो देख आओ, के पता कहाँ चल रहा होगा पानी, कहाँ है तू? हाँ बापू। अरे कहाँ फिरे है तू? अरे बापू, मैं तो यहीं हूँ। अरे तू जा एक बार जो है खेत में जा और वो पानी पाछा देख, कहाँ तड़के तै चल रहा है, के पता कहाँ चल रहा है, कुकर चल रहा है। ठीक है बापू, मैं देख आऊँ। और नाके पेडे सही से करिया करे। ठीक है बापू। हाँ, कुछ खा पी के तो चला जाता। मैं रोटी आके खाऊंगा बापू, पहले खेत का देख आऊँ। जा तो साइड दे ही जा। ठीक है बापू। ठीक है। शेरू! अरे कहाँ मर गया हरामजादे? जी पिताजी, क्या हुआ? क्या हुआ? क्या हुआ पिताजी? लगता है इस पूरे गांव में हमारी जो दहशत थी, जी। वो कम होनी शुरू हो गई है। लोग हमसे पैसे ले जाते हैं और वापसी करने नहीं आते हैं, और तू हर वक्त इस घर में पड़ा रहेगा। तो पिताजी, मुझे क्या करना चाहिए? एक दो आदमी को अपने साथ लेके जा। जी। और शमशेर को साथ ले जा और उसे शिव कुमार को पकड़ के ला। या तो आज उसकी जमीन लिखी जाएगी या वो पैसे देगा, और नहीं तो यहाँ नौकरी करेगा हमारे यहाँ। अरे शमशेर सिंह, इधर आओ। हाँ भाई शेर सिंह, सुनाओ। शमशेर सिंह, शेरे के साथ जाना और उसे शिव कुमार को उठा के लाना, और भले ही चाहे वहां मार काट मचानी पड़ जाए, अगर कोई अड़ोसी पड़ोसी कुछ कहने लगे। कैसे? उसे हर सूरत में आध घंटे मेरे पास आना चाहिए वो। ठाकुर साहब, अब शमशेर सिंह की भी सुन लो, हम आपके नाम का डंका बजा के रहेंगे। और जो दहशत मेरे नाम की थी, मुझे वो ही चाहिए, वही दहशत। जी पिताजी। जाओ। चलो। चलो। ओहो, देख भी ना रहा तू मुझे। और ये फावड़ा लेके कहाँ जा रहा? अरे बापू ने खेत में भेजा। बापू ने खेत में तो भेजा, पर मुझे भी देखने को मना किया क्या? ना सोनम, ऐसी बात ना है, वो तो मेरा ध्यान इधर उधर था तो देख नहीं पाया तुझे। इधर उधर का क्या मतलब है? मुझे छोड़कर और कोई मिल गई क्या? ना सोनम, ऐसी बात ना है, मैं तो तेरे तै घणा प्यार करूँ। अच्छा, चल झूठा। सोनम सुन तो, सोनम सुन तो मेरी बात। तुझे तो खेत पे भेजा था। भाई, मैं खेत पे तो आया। कौन थी या? ये उसी की लड़की है। तुझे पता नहीं, तुझे बापू की शर्म लिहाज है, यहीं उसकी बेइज्जती करवाऊंगा बापू की। ठाकुर रघुवीर है वो, हमारी इज्जत का लिहाज कर ले कुछ। के कर दिया भाई मैंने? क्या कर दिया? तू हमारी लाश बिछवाओगा, तू ना बापू के बारे में सोच रहा, वो तो जीते जी मर जाएगा। भाई। और जो तेरी समझ में आवे कर लिए। भाई, मैं बहुत प्यार करूँ उससे। प्यार? उसकी बेइज्जती का नहीं पता तुझे तेरे बाप की। क्या मान रहा तू? हमारी इज्जत मिट्टी में मिलवा दे बिल्कुल। अरे शिव कुमार। हाँ, हाँ, ठाकुर साहब। कैसे? ठाकुर साहब, बीमारी चल रही है। वे पैसे पहुँचाने, नहीं पहुँचाने? मैं आपका एक एक पाई दे दूंगा। कब पहुंचा दोगे? ऐसे लोड में थोड़े काम चलेगा। मुझे थोड़ा सा टाइम और दे दो आप। अरे। अच्छा जी। शेर सिंह। पहुंचा दूंगा सारे। अब टाइम वाइम कुछ नहीं। हाँ। चलो, ठाकुर साहब ने बुलाया है। अरे इधर भी सुन। हाँ जी। वे पैसे है ना, ठीक है। जल्दी से जल्दी इंतजाम कर। कर दूंगा ठाकुर साहब, कर दूंगा। अभी थोड़ा बीमार। चलो, ठाकुर साहब ने बुलाया, चलो। चल। ऐसे नहीं जा रहे हो। चल। चल, उठा यहाँ तेनू। चल। ठाकुर साहब, तू चल। ठाकुर साहब, मुझे छोड़ दो। अरे, ऐसे कैसे छोड़ दे? चलो, आप कह रहे हैं। ऐसे कैसे छोड़ दे? ठाकुर साहब, थोड़ी सी मोहलत और दे दो। अच्छा। कितनी मोहलत चाहिए तुझे? हाँ जी, मैं बीमार चल रहा, आपकी एक एक पाई मैं चुका दूंगा। ठाकुर साहब। जब पैसे लेने आया था, जब तो बीमार नहीं था तू। कोई नहीं, और 15-20 दिन का टाइम दे दो, मैं एक एक पैसा आपका चुका दूं। अब कोई टाइम नहीं मिलेगा तुझे। ठाकुर साहब, थोड़ी सी मोहलत मुझे और दे दो। घर की हालत भी कुछ ऐसी चल रही है और मैं भी बीमार चल रहा। तू तो हर वक्त बीमार ही रहता है, हैं? नहीं, नहीं। जब पैसे ले गया था, 2 महीने को ले गया था, 2 साल होगी। नहीं, हैं? थोड़ा सा टाइम और दे दो। कितना? मैं एक एक पाई दे दूंगा आपकी। अरे एक एक पाई दे क्या देगा? एक एक पाई तो मैं लेके छोड़ूंगा। दे क्या देगा तू? शेरा। जी पिताजी। लगता है इसके दिल में पाप आ गया है, यो पैसे देना नहीं चाह रहा है। जा, वे कागज उठा के ला, उसका अंगूठा लगवाओ। जी पिताजी। दे दूंगा ठाकुर साहब, दे दूंगा। नहीं देगा तू। गांव वाले भी तो जानें कि ठाकुर क्या चीज है। शमशेर सिंह। जी। इसके अंगूठे लगवाओ, चलो। और अगर जो ठीक ठाक लगा रहा, ठीक है, और जो ठीक ठाक नहीं लगाता है, नहीं, नहीं, ठाकुर साहब, ठाकुर साहब। पांच सात गुट मार के तब लगवाओ। थोड़ा टाइम और दे दो, और दे दो। अरे लगा। अरे इसके अंगूठे लगवाओ। लो ठाकुर साहब, अंगूठे लगवाओ। अरे इन गांव वालों को भी तो पता लगे कि ये ठाकुर क्या चीज है। और एक बात, जी ठाकुर। आज के बाद तुझे हमारे घर, हमारे इन आदमियों के साथ नौकरी करनी पड़ेगी, एक लाठी लेकर साथ रहना पड़ेगा। जो तेरे जैसे पैसे नहीं दे रहे हैं हमारे ओर, उनसे वसूल करने पड़ेंगे, इनके साथ जाना पड़ेगा। एक मौका तो दे दो। तो एक मौका तुझे दे तो दिया यो। नौकरी कर और अब यहाँ यही हमारे साथ। यही रहना है तुझे। शेरा। जी पिताजी। मैं ये कागज तिजोरी में रख के आता हूँ और इस पे काम करवाओ, इस पे। चल। अबे चल। यहाँ इधर काम कर, चल। काम कर। बापू। हाँ भाई। तुम्हें अजय के बारे में पता चला? हाँ, चला। जिस बारे में वो सोच रहा, वो बात गलत है। वो ठाकुर है, ठाकुर। अजय को समझाइयो, रघुवीर, ठाकुर रघुवीर है वो। भाई, मेरा तो जो कुछ समझाने का हिसाब था, मैं तो देख लिया, बना लिया हिसाब। इब तो भाई थारे हिसाब की बात है, तम दोनों भाई जो है, के समझो और के नहीं समझते हैं। मेरा कहने का तो फर्ज है। मैं उसका सब्बा हाथ हूँ, रहमा। अरे बस ठीक पर एक बार आप भी समझा दियो, वो ठाकुर है, उनसे पंगा ना ले। ठीक है, जैसा भी कुछ होगा भाई। ओहो, कहीं पे निगाहें, कहीं पे निशाना। अरे तू रहण दे निशाना लगाने को, निशाना लगाने को तो शेरा ही बहुत है। आजा। हाँ। हरामजादो, तुम यहाँ भी आ गए? अरे मेरी जान, तेरे हाथों से ये काम अच्छा नहीं लगता। मेरे साथ चल, ठाकुर की हवेली में रानी बना के रखूंगा, रानी। हाथ छोड़ो मेरा, अगर अजय को पता चल गया ना कि तुम लोग यहाँ आए हो, वो तुम्हें छोड़ेगा नहीं। अरे ऐसे ऐसे कुत्ते को तो रोज पीटते हैं हम। आज तक तुम्हारा मुकाबला ना कुत्तों से हुआ होगा, शेर से नहीं। और अजय मेरा शेर है, शेर। चले जाओ यहाँ से। आज तो हम जा रहे, तुझे बाद में, पहले तेरे शेर को देखेंगे। चल शमशेर। चलो। बेटा अजय। हाँ बापू। तू मुझे एक बात बता, या लड़की वही तो है जिसके माँ बाप रघुवीर ने मार दिए थे जमीन के मामले में? हाँ बापू। तो फिर इसका मामला ऐसा है बेटा, प्यार का मामला जो है जान दे के भी चुकाना पड़े, तो इस बात तै तू पीछे हट जा, मेरे कहने पे फायदा रहेगा, हैं? बापू, मेरा वो सच्चा प्यार है और मैं पीछे नहीं हटने का, भले ही मौत आ जा। तो देख ले भाई, म्हारा तो समझाने का फर्ज है, नहीं फिर तेरे चक्कर में भाई फिर हमें भी मरना जीना पड़ेगा, और क्या होगा? ना बापू, ऐसी नौबत ना आवे। नहीं आना होगा तो तू है ही, मुझे तो ठीक क्या बोल तेरा। अरे बापू, अगर मुझे कुछ होगा ना तो मेरा भाई तो है। अरे भाई तो है, फिर म्हारा ही के रह गया? अरे बापू, तू आगे की ना सोचा करे। सोचने की बात तो ये है भाई, वे ठाकुर लोग हैं, दबंग लोग हैं, हैं? म्हारा जरिया इतना नहीं है, हम उनकी टक्कर ले लें। तू मेरी बात को समझ जा। तो बापू, हम गुलामी थोड़ी करेंगे किसी की। भाई, मैं तो समझा ही सकूं। बाबा। तेरा भाई, हम के कर लेंगे फिर जब तू ही चले जाएगा? बापू, हमने गुलामी करनी ना सीखी। बापू, तुम ठाकुर से घबरा रहे, वो सच्ची मोहब्बत है बापू मेरी सोनम, और मैं दिल ते प्यार करा उससे। और रही बात बापू मौत की, तो आवेगी, उसे भी देखेंगे। अरे मौत तो आनी है, पर म्हारा तो ऐसा ढंग नहीं छोड़ रहने का कि हम जी ले, हैं? म्हामे तो जो है फिर वो दबंगपणे में ही आना पड़ेगा, चाहे तो वो रहेगा, फिर चाहे हम रहेंगे। तो बापू, अगर मेरा कुछ होगा तो भाई तो है। और तो उसी बात को तो कह रहा मैं। तेरा ख्याल भाई रख लेगा। अगर मेरा कुछ होता है तो मेरा बड़ा भाई तो है। मानना नहीं तू? चल भाई, तेरी इच्छा, नहीं मानता जैसा बापू देख, मैं दब के रहना नहीं सीखा और ना हम किसी की गुलामी करते। चल ठीक है, जैसा भी कुछ होगा, चल तू इब पानी देख के आ, चल। ठीक है बापू। अरे चल तू, आज हम देखते हैं उस अजय को ही देखेंगे आज हम। देखें तुझे कौन सोनम से अलग कर दे। आज हम उसे ही देखना है अजय को। ये ठाकुरों का गांव है, यहाँ ठाकुरों की चलेगी। कहाँ है उसका मकान? आज हम उसको, अजय को ही देखते हैं। चलो। हाँ भाई। आओ छोटे ठाकुर। छोटे ठाकुर यहाँ बैठने के लिए नहीं, समझाने के लिए आया है। ठाकुर साहब, मैं समझा नहीं, आप क्या समझाने आए हो? छोटे ठाकुर, ये ऐसे नहीं मानने का, इसकी गर्दन पे हथियार धर दूंगा। ठाकुर साहब, एक बार तो मुझे गलती तो बता दो, क्या हुई? गलती? गलती उसने कर रखी, थारे शेर ने। उसे बोल दिए, सोनम ते दूर ही रह। तो आप सोनम की बात कर रहे हो? हाँ, हाँ, वही सोनम, जिसते शेरा प्यार करता है। अरे भाई, समझा लेना अपने भाई को, हमारे छोटे ठाकुर सोनम से प्यार करते हैं। उसे रोक लिए, वरना शेरा उसकी लाश बिछा देगा। अब तक तो मैं अपने भाई के खिलाफ था, लेकिन अगर मेरे भाई पे आंच भी आई ना, तो मैं तुम्हें भी, किसी को भी नहीं छोड़ूंगा, तुम में से किसी को भी। छोटे ठाकुर, तू यही कर सकता है इन कुत्तों का सहारा लेकर। अजय। उसे रोक लिया अपने शेर को। अजय। सोनम ते दूर ही रह। अजय, अजय। बता दिया, आज तो दिया छोड़। और आगे अपने उसे अजय भाई को बता दिए, कदी सोनम के चक्कर में पड़े। उससे हमारा छोटा ठाकुर प्यार करता है। चलो रे। अजय। अरे के बात भाई, के बात? थारे भाई को पीट दिया ठाकुर के आदमियों ने। मुझे तो पता ही था, मका नहीं होना। ठाकुर मैं देखिए कहूँ था नहीं, मका संभाल ले तू। बापू, उस ठाकुर ने अजय को नहीं ललकारा, अपनी मौत को ललकारा है। चल। भाई। अरे मेरे बेटे, नू तो बता दे कुकर, के होया? बापू। हाँ। अजय ने वही काम करवा दिए जिसका डर था। अरे मैं क्या करवाता भाई? छोटा ठाकुर आया था। अच्छा। और तेरे बारे में बूझ रहा था, तन्ने पता नहीं क्या क्या कही उन्ने। हाँ। मुझे पीट के चले गए बापू, इनने बेइज्जती करवा दी बापू, बेइज्जती करवा दी। बापू। जिस बात का डर था भाई, वो वही होया। तो बापू, मैं नहीं छोड़ने का उन्हें, मैं छोड़ने का नहीं बापू। हाँ, बस जैसा भी कुछ होगा तो राह पर लगना तो पड़ेगा। हैं, छोड़ियो चाहे छुट्टियो। हैं, चल ठीक है। अजय, जैसा भी कुछ होगा। उसने अजय को नहीं ललकारा, उसने अपनी मौत को ललकारा है बापू। अजय ने बताया तो यहीं था कि यहाँ आके मिलूंगा, पर आया अभी तक नहीं, पता नहीं कहाँ रह गया। ओहो, मेरी जान, किसकी इंतजार हो रहा? कदी म्हारा भी इंतजार कर ले कर। तुम लोग फिर से आ गए। तुम्हें अजय का डर नहीं है ना? उसने देख लिया ना तुम्हें मेरे साथ ऐसी हरकत करते हुए, तुम्हें छोड़ेगा नहीं। तो बुला ले, आज अपने शेर को ही बुला ले। हाँ, हिम्मत है ना तो यहीं रुको, आ रहा होगा वो। बुला, ठाकुर थोड़ा ही कम है। हिम्मत है ना तो यहीं रुको, आ रहा होगा। शेर तो आ लिया, हाथ कैसे पकड़ रहा तू? अजय का तो भाई भी आ लिया। हाँ, अजय नहीं, अजय का बापू भी आ लिया। बापू। आ जाओ फिर। हाँ, जा। पिताजी, पिताजी। क्या हुआ? पिताजी, वो अजय और अजय के भाई ने, उसके पिताजी ने मुझे बहुत मारा। वहाँ क्या लेने गया था? क्यों मारा है? पिताजी, वो सोनम अजय का इंतजार कर रही थी, मैंने उसे छेड़ दिया। हरामजादे, मैंने तुझे लड़की छेड़ने भेजा था, हैं? मैंने अपने नाम का डंका बजाने भेजा था इस गांव में कि मेरा दबदबा बना, हैं? तू हमारे खानदान की नाक कटवा रहा है। शिव कुमार, मेरी बंदूक उठा के ला, बंदूक उठा के ला मेरी। ठीक है। इसने नाक काट दी ठाकुर खानदान की। ठीक है ठाकुर साहब, लाता हूँ। ठाकुर साहब, सुनो। सुना दो भी। बच्चा है, संभल जाएगा, कोई बात नहीं। रे बच्चा, तू भी तो साथ था इसके, तेरे को समझाया नहीं गया? बहुत समझाया, बच्चा है, चलो समझ जाएगा, कोई बात नहीं, बच्चा है, प्यार हो जाता है, कोई बात नहीं। अच्छा, प्यार हो जाता है? क्या वो लड़की भी इससे प्यार करती है? चलो कोई बात नहीं, समझ जाएगा, बच्चा है ठाकुर साहब। अरे मैं तो शमशेर तुझे बहुत समझदार समझता था। दफा हो जाओ यहाँ से मेरी नजरों से, जाओ। शिव कुमार। हाँ ठाकुर साहब। मैंने उन्हें दफा कर दिया। ठीक है। बच्चे हैं फिर भी। हाँ जी। कुछ गलती ना कर बैठें, जाके उनके साथ ना भिड़ जा। तू फिर भी समझदार है, जाके देख, चल। ठीक है, मैं उनको समझा के। हाँ, चल, समझा उन्हें जाके। पिताजी भी मेरा साथ नहीं दे रहे, लगता है अब जसेरे को कुछ करना पड़ेगा। अरे, जब पिताजी साथ नहीं दे रहे, तो ये शमशेर तेरा साथ देगा। चल। चल शमशेर। अरे बेटे, रुक जाओ, मुझे ठाकुर साहब ने भेजा, बात मान ले के बड़ों की भी। शेरा अब नहीं रुकता, अब जा अजय की लाश ही गिरेगी जब ही शेरा बेटे, ऐसा ना करो, मान जाओ, समझदारी से काम ले लो। अजय, क्या बात हो गई? तुम इतने दुखी क्यों? सोनम, क्या बताऊँ, वो ठाकुर के आदमी आए थे घर पे, शेरा आया था और उसके साथ शमशेरा भी था और मेरे भाई को मार के गए हैं। ठाकुर क्या करके छोड़ेगा? इन लोगों से मैं भी बहुत परेशान आ चुकी हूँ। कहीं भी रास्ते में मिल जाते हैं, मुझे भी हर टाइम परेशान करते रहते हैं। पता नहीं ये लोग क्या चाहते हैं हमसे। सोनम, ये चाहते हैं दो दिलों को अलग करना। ये तो कभी नहीं होगा। जो कि कभी नहीं होगा। सोनम सिर्फ अजय की है और अजय की ही रहेगी। अजय, अगर मुझे कुछ हो गया? सोनम, जब तक तेरे साथ अजय है ना, तुझे कुछ नहीं होगा। और रही बात ठाकुर की, तो वे हमारे आगे कुछ भी नहीं है। मेरा तो तुम्हारे सिवा कोई भी नहीं है। तुम्हें कुछ हो गया ना, मैं नहीं जी पाऊंगी। कुछ नहीं होगा मुझे। क्या होगा? कुछ नहीं होगा मुझे। अजय, तेरे प्यार की अब जा कहानी खत्म हो चुकी है। अरे हरामजादे, अजय की तो कहानी अब शुरू हुई है। कमीने, मैं तुझे नहीं छोड़ूंगी। तूने मेरे अजय को मारा। अजय, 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 हम दोनों ने साथ जीने मरने की कसमें खाई थी। तुम नहीं रहोगे तो मैं भी जिंदा नहीं रहूंगी। लोग मेरे ख्वाबों को चुरा के ढालेंगे। हमारी वीडियो आप लोगों को अच्छी लगी हो तो लाइक करें, शेयर करें और अपने दोस्तों को भी भेजें और हमारे चैनल को सब्सक्राइब ज़रूर करें। बटेगी दुनिया के।